परिवार में खाए में मजे कुछ अलग है। आप होटल में खइला पर ना बुझाला ना कि आदमी खूब मजा ले ना हाँ धिया ससुरा जाता न रहली मने मने गाजत रहली। आजी बुच्ची जी एगो गीत गा के सुनाई आपके सुनाई तो सुनाओ भौजी। अरे हम ना छिनार रहनी आपके गाओ तनी ठीक ना भइए छिनार कोइले बा चलवाड़ी हो गाओ अब ओकरा से बतिया हम जता नहीं गाना के कहता नहीं मत गाओ तो नहीं जान बुझ के गावत तारी। आजी कितना निक लागत आटे हमारा तो खूब निक लागत आटे भाई ठीक ना लो भौजी तनी हमरा के कोनो दवाई बतावा ना के खाना खाए सही रुक जाइए अभी बताए तनी रोज होने कहां बैठल बोले केला बोलो जी हमरा के एज की जगह ठीक बा। अरे बोली हां एक कनिया बोली हो तोनी देवरे में मत सटल रह एक नहीं हमरा जगह पे जाए तू आ दे ना दीदी रे भौजी बैठी हां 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 भौजी तो हम नया बने ले लेवे के बा अच्छा हाई बारदारी पाक गइल न ए बड़ा ए भैया बोल खूब जानेली बारदारी ओकर लो बुढ़ अरे कन्या है बिना का आजी आपके तो जोरी से दे खूब दे बा जोरी से दे ठीक ना दे दी अच्छा ठीक ना हां ले आओ मोटवा दहो कने अबे रुक जाइए आपके बतावा तनी बिटिया कि का खाई न त मोटाई ठीक ना बढ़िया चीज बताई चल द तू मोटा पहिले ना दूसरा अरे हम फिटनेस ठीक बटे जी कहर बा आजी सही में हो भौजी खा तनी बोलो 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 कोई देख बस बस नहीं तो दवाई वो खा ले बनी निमन निमन लेकिन नहीं मोटाई लो करो ले खा ले बनी रोटी बनाई मोटाई हुई दादा ये सोचे ले ऐसे राजा हो जाई राजा कहां ले हो बची हो जानता बहुत भाई बहन में 100 का आंकड़ा लागल है ना नहीं बहुत बचावे जानता भौजी आई तरह ना छोट रही है भैया कहता ना चाय ले आऊं जी बस चाय ले बस खीसी ले जाके जान जाके मुंह पे ढार दे आ जर गइल नाक के इनका देखा दागी बन नाक पर हां तू नकिया गोल हो गइल बा ओई से चिपट हो गइल है तो वहां पे की हवा तो ला आ चुप रही सही के बहुत अथु है अरे बॉडी लड़ाई ना जाता इन कैसे हम लोग अलगे डाल दी हां डाला ए भौजी गोल को ले बुद्धा के में मास बुझाइए ना ए गोल को दे द दूगो के एगो हां काहे भौजी बुद्धा के मास ए भौजी तू नदी बहाव तो रुका था जामुन का मैं कमे दी हो मानी मानी बस कर दूगो गोल को देले माने हां भौजी ना खा ली का है हमार वो चुप का रहेला ना खाइम कहतनी कुछ कह भाई भौजी लेकिन खाना बना दे तरी ऐसन ऐसन नु दिन में तनी दू और बेसी खा अच्छा लेता खाए के नहीं खे कने खाओ के तैयार हो हम छोड़ देते टेम्पू ले चल दिए बड़ा आपका तेजी ले लेबा कनी थुआ दा मोछिया बोली ना बोल काट के ए भैया न तो चलो जाए हम सही में खाना खाए मक्का पड़ा है थी हां जो सूट सलवार पहना बा चल का फायदा बारे रोपनी लागल बा रोपनी करैबे ना कर भी दू टाइम खूब बढ़िया भौजी बनाओ तो सारा हाथ अरे भौजी कहती त निक लगे तू कहता त नहीं के सोबा दे आजी आजी सुनी ना रोज दूगो केरा खाई आ सेव खाई एक गिलास दूध पी दे ये हो जाए एकदम ए भौजी दौरो दवाई खा ले ठीक ना? लोग बतलस के दवाई खा उ दवाई खनी ना मोटाई बड़ा यहाँ के मोटाई के शौक तेज रहेला ना यही से मोटा त नहीं थी हमें दुबराए के सोचे त दुबरात नहीं थी खाना बताइए कैसा लागत है खाना तारा पे का होगा चर्बी चढ़ अरे बताओ ये खाना कैसा लागत है अच्छा लगता बहुत सुघर लगता आज कैसा लागत है कुल बजट खियावता था हमारा लागत कि हम आज उतरल बानी कनिया ओइसन खियावता नहीं बुढ़ाई त बुढ़ाई थोड़ी बहुत धोली आंखिया में तसे झोरी पड़ल बा अरे जवाने बाड़ू सही के जी तब का अरे बाप रे बा कुछ कोई न धमरी और रहेली हमारी काहे ना रही कौन चीज खाए के बोलता बा रखिया निक लगला बानर जैसन बा डले बहुता हाँ डले बनी छोटा का जौन अथवा में डाला चुमिनामा में सोबिना डाल देले बने तो बड़ा चटक लागत निक लगता तब का कपारे पर तारा से भौजी ना सुगर लागेली बड़ा की बुझाई आइए बूची जी नैहर के खियौले बन जा कोइले बन जाता आदत बाटे ए भौजी आदत के बात ना त सुगर रही के जवाब नहीं खे इनका ले तू नीमन छोड़ी जाए दी भौजी तार मुंह कैसन बा हाय बोले वाला हां सुअर के बच्चा लेखा बा भौजी खूब नीक लागेलू बोलेलू तो जाए दी अच्छा त लागत नहीं ना नहीं करते हमारे जल्दी जल्दी बताएं जे के जे मार दे ना जल्दी जल्दी बताएं बुची का चाहिए भरुआ मरचा का चार ना ले तर
कनिया हाँ दीदी उन्हें कहे दादा का बेल बत्ती आई तो दादा भैया बत्ती आई दा हो भैया ले बत्ती आई मैं कमन लाज बे दादा हेलो गोला तनी भैया अरे खूब ना बत्ती बता हो कौन नहीं कर दे तनी 500 रुपया डाला तो एकदम ना आदत बा यहाँ के मांगत ठीक पैसा बटे ड्यूटी पे बानी हाँ? मां के ड्यूटी बानी करा तनी फोन अच्छा और कुछ ले ए भौजी हाँ जे खाता कौन कौन मसाला डाले लू हो सब्जी आ डलले बानी कश्मीरी मिर्च डलले बानी जीरा मिर्च डलले बानी फिर से गोल मिर्ची डलले बानी फिर से एगो काला कहीं केवन अरे चिनिया बादाम अनिया रहेला मिठकी लागेला उ डलले बानी हाँ आइटम पना खाना बनेला तेल मसाला डलले बानी दिल से बनावले बानी खाना निक लगला जी हमें ना डाले नहीं सब तो ये लोग ने पन छुछुर बना के फेंके के बाटे हाँ पन छुछुर बना के फेंकल ना जाल आ जल्दी लिखा जाते खतनी तनी है खाना धो दे बुहा तो भौजी ना ए जुगा में दिन भर खाती थी हम रात भर ना रहती ये कहे जी काहे के लोग के बनावे इबन का तोरे आते तो खाई ना रोग जाई रोग चल जाई चुप रहो मर में आ रहे हैं आप लोग दोनों आदमी ना ना भगलू ओ इज्जत से बोलबू ना तो चल जाई ना इज्जत से बोलबू तो अरे काजी के गने हथियार नियर कहतानी बेटी डाटी के नई हरवे न हवे जाई लेके जाई ना और कुछ ले बुझा और कुछ ना में पानी दे तनिका कड़िया दे दी कड़िया अरे ल तू त खात पीटा पोछ पटक के ला बस छोड़ दे धो दे तनी ठीक ना खाना घर में धोया होता नहीं झटट ए बनरी भौजी तसे दाना पानी हो बेटा पागल हो का हो प्यार से ना बोलाए ना तू लोग मत हमार मुंह दया ना कि जितना मुंह सांदा काजी का कोनी हमर लड़की ओनी बोल देला से हम सुनानी हमके बनरी भौजी कहली हां प्यार से कहनी है प्यार से कहनी है अब लड़की चिल्लत रही तब ऐसे ना कुछ बोलनी सुननी हां लेकिन का करे खाना में धो दियो करी बाद बतियाई जावा तो ढेर बात हो दीदी जी चामे का जीव फूला में फेंका ताटे ना ऐसे हम ना केहू के तारा का सराहत है या सराहत शहर ले दिया भागेली का हो नहीं थे का छोड़ दे शहर ले दिया लेके भागेली चलो था ना आवत तनी खाना में धके आवत तनी झटपट पानी लगा वो झट दे दिन नीमन भइल बा ना नीमन भइला सबसे पहले तो खा ना भगल भाई अड़ा हो तारा का रखू ना बना बसो को साल में इहो जान जाइयो बहिन कैसे बोला जाला अरे ई बहिन के भोरा कवारी धो ले ई धो ले ढेरे को चुपचाप रही हो के चिढ़ावा तानी चिढ़ावत है क्या भौजी जान ना रोकन नहीं देता रहा जा रोपनी मतलब का हो त 10 दिन पड़ी कुछ नहीं जा नंदी हमने के धान रुपए अजी ए बुची कोई ना कि बहिन मेहरारू में फरक का बा के कहला हो आपके भैया हां हो पूछी मुंह पे पूछा दे तनी मुंह पे ले कितना नीक गिरता खाई जा चैन से बैठल बनी हम खाई लेकिन हमारा के बनरी वाली मत कहीं जा ए भौजी मुलु ताक त जब बकरियां लेखा ऐसे से आंखें करके बोलू तो बड़ी नीक लागेलू एगो अपहिता बानी बिटिया की बड़ाई हमार करी ना केहू घर में हमार बड़ाई ना करेला जन्नी मैं तारा के देख देख जरली सन तो बड़ाई ना करी जी तब बात बाटे कि अनारा के देख खोजो कोई बोलत त बानी ना अनारा के देख के आंखियों फूटे अनारा बिना रहुओ ना जा बात करते करते बड़का नीचे के फिरम दिया माल गोपा हमारा से लमरी नहीं खे हमारे के लमरी नहीं खे रहे त उठ पठ गइल कुलब न लमरी हमारे रिश्ता बा हो ना जी लमरी ले थोड़ी रिश्ता बाटे और कुछ लिए सुरन का अचार लिए रिश्ता नहीं थे तो को बेरा ले दे सुरन के अचार लिए ना छोड़ दे कुछ और दे प्याज काट के अरे बोला जाए कोनिया बड़ गोतनी के हाथ है कबो कबो मिलेला छोट गोतनी के त रोजे रोजे मिलेला वो तो बानी खइला के बाद में पूछा तानी के चार ले प्याज ले बताइए अरे खा जा कुल आज खा के खत्म कर दो जी त काल का खाई ले अचार बाद में खा जाला विचार खातम भोजन ना पचवनी खातम दिया अचार आहो कन्या जल्दी में खा के चल तर तनी दुगो ढील निकाल दें चला जाता दीदी मार ढील पर ए बुची चल यहाँ पाई का हेर दें ससुरा में नाथ हो थोई ना के हेरत होई ना चिल्लर पर गए तो कपड़ा में देखा निकाल ना खाए देबू तू लोग खाना हमरा के का है अच्छा ही चम्मच दें काजी जिया बुची
ना हो भौजी चलिए बात आज ठीक बात शाम के का हो हां चलिए बिया आ चल तनी अथुर कर तनी जन जा लेके आओ तनी पकौड़ी और व्यवस्था कर तनी गिरो छोड़ के ठीक है तनी जा भैया में भौजी जी देखनी है खाना में कितना चटक लागत रहला दीदी ए भौजी हम तो 2 कवर बेसिए खइले बानी हां त ठीक न खइले बनी फेसन लकड़ी काजर लागल बा पोता अरे का कोई जी लगइले बानी त जहे न तहे लग जाला गर्मिया से हो भौजी गर्मिया से लेकिन कुछू कह बड़की भौजी के हाथ में जादू बाटे तो आपका जी देख रो ये बात कहा तनी 1-2 महीना रखी जो मोटा जाए आ ना ये भौजी कौन कौन तो दवाई बीरो का ना खइनी अब ना मोटनी तो अब मोटाई ना मोटाई जी जी कहां त झराला के सुखंडी के कहूची ओकरा काहे न रहो देखेनी जी काहे न ए भौजी सब पके हमर मरद हार था कइल बड़न जलू सब क लेले बड़न करे के नहीं खरा द हो छोड़ा वो छोड़ा सब पके था कइल बड़न चलो हो कने में चलो बैठा बोले लेकिन देहिए पर ना हमरा लागत ना कि बच्चिया के कुछ भइल बाटे बुखार लागल बा का देखा कितना रोवतिया वहां कहत है दीदी ना के घाव कहां त हो गइल बाटे रोवतिया देखा ओकरा दुख बाटे दुख बा कोनो तब रोवतिया गाय गोरु दुआर पर रोवेला से त बड़ी पाप लागेला जानलू भौजी भैया से कह के तन दवाई मांगमा त ओकरा के अच्छा ठीक बा आवत त कह तनी अजी बुची तब कितना निक लागल ह खाना ढेर खा ले बाऊ का ओके बोलिए नहीं खे निकल त अरे हां जी ढेर खा ले के बोला तारू ढेर खा ले बाबू हां ढेर खा ले बनी का कर गोतनी के बड़ गोतनी खाना बनैले रही कितना टेस्टी बनैले रही त खा ले हां त भौजी ले खबा के नीमन बना देता त खा ए बापा रे के पिठिया दबा बुझा कहे दादा में चामावा दबा जाई लगा त उनकर लइकिया हिया बुचनिया हो रे भइल बिया बुचिया बा ए बाबी एने बता ए बुची तनी बाजारे ना चलम का बाजारे हो भौजी चलती तो ओरा लुगा ले देती जी एगो लुगा का करबो लुगा हो राउर विदाई करे खातिर पानी में पीला जा कहता ना सेवा करत है ना पिया कहता ना सेवा करत आई हमर त बुझाते नहीं के बताओ कने में द पीही द बैठा भौजी बैठ जा बैठ जा तनी गलैनिया कटल बाटे नतिया मर ओरिया गइल बा का हो ए भौजी और का चीज के साग ह ओ अथु बंगाली साग हवे नोनी के साग ह नोनी के नाम के बंगाली साग कहल जाला उ बंगाल में बहुत साग ये होला पकौड़ी खाने वाला है ना जी आई पकौड़ी छाना दालों में खाली डाला हो हैं दालों में डाला खाली हम पकौड़ी नाम सुनले बनी ना दाल में डाला दाल में डाला आलू में डाल के सुन ले बानी बनेला बड़ा नीमन बनेला हेर दे ए भौजी अरे बाप हो बाप बहुत गर्मी होता मत छो बराबर ना हेर दे ना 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 रे अरे हेर दे तू तनी काहे अपन जिद करेलू हो भौजी गर्मी होता आई मार जिद करले भाई दादा दादा ए बुझी जरवा काहे उतना पनौकी ना ऐसे ना देखा ई जौन कही हन तवन कहिए के छोड़ी हन अरे मार चल हो गई तारा ली ना हो गई ना बड़ी गर्मी होता भौजी अरे ढील ढेर बनस ना ढील नहीं खन से कहू नहीं खन से ढील ये कि नटिया पहन लेला जब गर्मी होती जाता नहीं पहने हो जाता ए बुची ओरा से पहन ली भैया का कुर्ता पैंट पहन ये पहन ली पहनम जाता चल फिर भैया कुर्ता पैंट पहन ले या उनके का कहला मजाक उड़े बाबूजा कुर्ता पहना होता जा का हो जाई हो भाई लाइट आ गई जी लाइट आ गई चल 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 उठा हटाओ लाइट आवे चाहे नती आवे कोन न की चाय बनाई पियो तनी सु आ ना ये दादा उल्टी करो का हो बैठ ना जी अरे हैया के बीमारी होला हो नहीं कुछ जाना मेरा अभी कहता नहीं हैया पलट के बीमारी हो जाई खा के आदमी खाई त सोची खा के खाई तो खाना खा के चाय ना पिए हटा हटा खेला भाई वीडियो बड़ा उछलता आई ढीला देखो तनी का को हटा बाजी ए दीदी चलो कि ना अभी चले के का भीड़वा रोक के चलई थी जा आइला टाफी तो बिरे कर धर चला तो नहीं बदमाश भाई ना चल बू हैं चलते रोप का चलई थी तुरंत ये भमे ओने से खेता में से अरियर रेले चौराई के साग काहे न ले ले आवे ने जीरो बस अरे गरमी होइल बा करमी के साग लेके चल आवे के गरमी के चौरा के हम कहत नहीं ये दिन में कर्मीए का साग खूब होला निको लागेला हां निक लागेला तब का नहीं जा आई हम तो ली आई ना कबो कबो और बुढ़ियो के दे देना उनिया से आ तो खालू जे कि ना खालू जैसे ना बनाई हटी देखो पकौड़ी बड़ी निक लागेला जी चीर के सही। पातर पातर चिरा दे तो हो जाला खुद ना सुघर लागेला रुक जा तब हम अभी लेके आवत तनिया बना चल जी चल एथिया रोप के चल आवत जा बिड़ाउआ खाना कैसा लागल है बड़ी निक लागल है जी चल ना दीदी और ये बहरसियो बैठलिम तनका चल पानी ले ले बनी चल जा चल उहे पानिया जी बोतलवा जियान कर ये खातिर ले ले के तो अच्छा हम धोरे खातिर कहत नहीं जाई सब के रे आइम जाई ना कोनी रह जाइम जा